वो टाइम जब मैं अंदर घुसे हूँ तो दू ठन चूहा मरे रहा है संगवारी हो, एक ठो ये वाला बेड में और एक ठो हॉल वाले में। और ऐसना मरे रहा है कि ओमे किलबिल किलबिल किलबिल, इतना सारा कीड़ा, इतना सारा, मतलब इतना, अभी भी मोर ऊपर रुआं घुरघुरा जथे। और कुछ कीड़ा तो अतेक बड़ बड़ हो गे रहिस, जेमन मुर्रा, मुर्रा देखे हो ना, मुर्रा। मैं बस तैयारी करे हूँ। এ বান্টি, কারে করছিস তুই? वीडियो बन रहा है, वीडियो। তুই ওই পাশে চল, সবাই তো ডাকতেছে। हाँ, सब बुला रहे हैं। ওই যে প্রসেনজিৎ, এবার তোর হাতি লাগছে। तो भाभी कहा थे सब पीछे बुला। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, स्कूल से आ चुके हूँ और मैं बना ले हूँ अपन बर चाय और पियत हूँ अभी चाय। तो ऐसे तो मोला गोठ बात करे बर नहीं मिला है। और बाहर में गद्दा देखत हो, एकर स्टोरी बाद में बताऊँ आप मन ला। सबसे पहले मैं पी लेत हूँ चाय, ओकर बाद आज के व्लॉग ला स्टार्ट करबो और आप मन ला मैं बताऊँ, बहुत सारा चीज़ आप मन से बात करना है। और आज अपन भैया भाभी के घर पूजा में भी लेके जाऊँ, तो व्लॉग में बने रहो। तो मोर चाय अब समाप्त हो चुके है। अब बैठ के थोड़ा बातचीत करत हूँ। सबसे पहली तो पीछे एती बर दिखत ना, ये पूरा मोर धनिया हरे, जेन लगाए रहे हूँ, फर आगे हे ओमे और मैं ओला पूरा यूज भी नहीं कर पाया, बहुत बांटे हूँ, बांटत भर ले। अब बीच बीच में घर वर जाना आ जाथे, देखत हो मच्छर, और ये ना बुंदकी बुंदकी वाला, यही चापथे त मलेरिया होथे। और ये क्षेत्र में तो सबसे ज़्यादा होथे। तो संगवारी हो, पहली तो मैं लेके जाहूँ अपन भैया भाभी घर, तो ओकर से पहली बहुत सारा आप मन के मन में सवाल रहिथे और बहुत दिन से मोला कुछ कुछ कमेंट आत रहिथे कि अब आपका वीडियो अच्छा नहीं लगता, अब बोर लगता है करके। तो संगवारी हो, पहली एक जुनून, एक नयापन रहिथे, जब वीडियो कोई चीज़ के स्टार्ट करबे, एकदम नयापन रहिथे। और धीरे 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 बहुत सारा प्रॉब्लम आ जाथे और जिम्मेदारी बहुत सारा चीज़ रहिथे। आप मन ला तो पता हो कि मैं एक शिक्षिका हरव, तो मोला सुबह से उठ के अपन क्वार्टर के काम करना रहिथे, ओकर बाद टाइम इतना कम रहिथे कि वो टाइम में उठ के शूट नहीं कर सकव कि मैं का करत हव, चाय बनात हव कि का करत हव करके। ओकर बाद स्कूल जाना रहिथे, जब स्कूल से आता 4:30, 5 बज जथे, आए के बाद इतना थकावट लगथे, मोर चेहरा में आप मन ला दिखत होही, तो बहुत इतना ज़्यादा थकावट रहिथे ना कि व्लॉग शूट करे के हिम्मत नहीं रहय। तो मैं जेन घर वर जाए रहिथव, जेन पुराना वीडियो रहिथे ना, वही मन ला काफ़ी लंबा समय से डालत हव। डेली व्लॉग तो मैं एकदम बना ही नहीं पात हव, तो वही रीज़न हरे। और कोई कैमरा वैमरा पकड़ैया भी रहितिस ना, थोड़ा बहुत शूट करैया तो भी। तो आजकल मैं स्कूल जात हव ना, तो केवल रील शूट करत हव, वो टिफिन के छुट्टी में और 3:30 बजे के बाद जब खेले के छुट्टी होथे ना, तो बच्चा मन ला लेके मैं शूट करत हव। अदरवाइज स्कूल में मैं आजकल शूट वगैरह भी नहीं करव, मतलब टाइम ही नहीं मिले बच्चा मन के, काबर कि पेपर पास आवत हे, तो ओकर मन के जेन कोर्स हे तेन ला भी हमन ला जल्दी जल्दी कंप्लीट कराना रहिथे। लेकिन जितना भी है, आप मन के जेन सपोर्ट है ना, मोर इतना दूर तक पहुँचे में तेन बहुत मायने रखथे मोर बर। और जेन मोर पुराना व्यूअर हरे, जेमन मोला प्यार करथे, ओकर मन के प्यार तो मोर बर बेसुमार है और ओमन आज भी पूरा पूरा वॉच करथे, मोर वॉच टाइम बहुत लंबा जाथे, तो वो चीज़ के मोला खुशी है। तो चलो, और ज़्यादा लेट नहीं करन और बहुत सारा सवाल मन के जवाब मैं बाकी वीडियो में दूहूँ। तो आज लेके चलहूँ अपन भैया भाभी घर। तो पहली बता दऊँ कि मोर एकदम करेक्ट 18 साल होइस हे, एकदम लाइन पे मोर ड्यूटी लग गे रहिस हे। और मैं अपन भैया भाभी जेकर मन के यहाँ रहा हूँ ना, ओमन पखांजूर में भी, बाहर के ना बहुत शोर आत होही, क्षमा चाहूँ ओकर लिए। तो ओकर यहाँ ना मैं रह के ड्यूटी करे हूँ, तो ओमन मोला बच्चा टाइप पाले हे। तो आज भी सारा बच्चा मन मोला पीसी पीसी मतलब बुआ बोलथे, और ऐसे कोई चीज़ नहीं है जेमे मोला नहीं बुलाही, काबर कि मैं छोटे बहन हूँ ओकर मन के। तो मैं वो दिन लेट हो गए, मोला जाना तो सुबह से रहिसे, बहुत सारा काम रहिसे, फिर भी मैं रात में गए हूँ तो बहुत ज़्यादा डांट पड़िस हे। तो चलो, आप मन ला दिखात हूँ अपन घर के व्लॉग, और कैसे लगिस जरूर कमेंट करके जरूर बताहू। और फिलहाल गर्मी के मौसम आ चुके हे, काबर कि पखांजूर क्षेत्र में तो गर्मी शुरू हो गए हे। आप मन के तरफ शुरू होए हे कि नहीं, तेन ला कमेंट करके जरूर बताहू। और ये गद्दा के स्टोरी ला पहले वीडियो देख लो, ओकर बाद बताहूँ कि मैं बाहर है पूरा बेड और गद्दा निकाल के काबर रखे हूँ। और मोला बहुत अच्छा लगा आज, बहुत दिन बाद इसना बैठे हूँ। तो चलो संगवारी हो, व्लॉग ला स्टार्ट करथन, अंत तक जरूर बने रही। चलो चलो, क्षमा चाहूँ संगवारी हो, मेन चीज़ ला तो आप मन ला बताना ही भूल गया हूँ। कि मैं भैया भाभी यहाँ काबर जात हूँ, काबर कि आज है हमर घर में काली पूजा। मोर भैया के बहुत ज़्यादा तबीयत खराब होए रहिसे और मोर बड़े भतीजा के भी बहुत ज़्यादा तबीयत खराब होए रहिसे, सीरियस रहिसे, बचही कि नहीं ओकर उम्मीद नहीं रहिसे। तो ओमन सुरक्षित है आज के डेट में, ठीक हो गए ना। तो मन्नत स्वरूप काली पूजा, हमर बंगाली ये में मन्नत मांगथे ना, तो पूजा वगैरह रखथे। तो हमर यहाँ काली माता के पूजा रखे, तो वो रात भर चलथे। तो ओमे पूरा गांव के मन आही, 121 मोर पुराना गांव के मन पखांजूर वाले घर में, और हमू मन जाबो, मैं पूरा परिवार वाले मन आही। तो रात भर पूजा चलही और सबसे पहले तो सब झन ला खाना खिलाही और ओकर बाद रात भर पूजा चलही। तो रात 3 बजे से बनही खीर खिचड़ी वगैरह और सुबह सब झन ला प्रसाद वितरण होही। तो ये सब चीज़ ला दिखाना है, अभी चीज़ ला बताए बर भूल गए रहे हूँ, चलो तो बोल दे रहे हूँ। तो चलो अब आगे बढ़थन वीडियो में। जाए से पहली संगवारी हो, मैं अपन गांव से लाए रहे हूँ मक्का, तो बस वही ला किसत रहे हूँ, काबर कि आज मैं बनाने वाला हूँ मक्का के पकौड़ी। तेकर सेती बैठ के किसत रहे हूँ, फिर तुरंत अभी तैयार हो जाहूँ जाए बर। और ये देखो संगवारी हो, मैं तैयार हो गई हूँ, वॉइस ओवर करत हूँ, काबर कि बाहर पार्टी चलत रहिस तो गाना चलत रहिस हे, और घर जाना रहिस तो साड़ी पहने हूँ अपन घर, काबर कि पूरा मोर परिवार वाले मन आही। कैसे लगत हूँ कमेंट करके जरूर बताहू, नवा संगवारी मन सब्सक्राइब कर दू। चलो चलथन। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन घर और ये देखो मोर सब भाभी मन हे, बैठो भाभी। और ये देखो मोर बड़े भाभी, ये देखो, अउ अब्बड़ गारी देवत भाभी अभी आवत हच कहिके, घर के होके अभी आवत हच करके। और काली माता के मैं दर्शन करात हूँ और अभी पूजा शुरू नहीं होए, बस तैयारी करे। এ বান্টি, কারে করছিস তুই? वीडियो बन रहा है, वीडियो। তুই ওই পাশে চল, সবাই তোর ডাকতেছে। हाँ, सब बुला रहे हैं। ওই যে প্রসেনজিৎ এবার তোর হাতি লাগছে। तो भाभी कहाथे सब पीछे बुलाथे करके। भाभी, ये नारियल को रखो ना, मैं आती हूँ। तो सब झन भाभी डांटत हे, सब झन तोर वेट करत करके, और सब झन के पैर छुअत छुअत टाइम हो गए। और एती बर मोर घर वाले मन हे, सब भाभी मन हा। ये देखो। हाँ। कैसा हो मैडम? हाँ, बढ़िया दादा। भाभी बहुत डांट रही है तेरे को, सब पूछ रहे हैं, तू दिख नहीं रही। अरे बाबा रे। ये देखो, सब मोर सहेली मन है, ये देखो, सब सहेली मन है मोर। एती बर पीछे मोर भाभी मन ह काम करत हे, खाना वाना बनात हे। एती बर बुजुर्ग मानुष मन बैठे हे और एती, और ए दे मोर दमांद बाबू ल दिखात हूँ। ये देखो, मोर बड़े दमांद हरे, इतना कम उम्र में देखो, मैं सास बन गया हूँ। ठीक है, तू कुछ वैसे? हैं? तू कुछ वैसे? अभी तो आई। और ये देखो, मोर माँ, मोर भाभी माँ, पाले ही मन मोला। दूध नहीं पिलाए सिर्फ। हाँ, खाना खिलाया पाले। खाना, खाना। कर दी ना ऑन। संगवारी हो, आते ही मोर बड़े भाभी मोला काम पकड़ा दिस, बोलिस कि चल सब झन ला खाना खिला करके। तो मैं आते ही खाना खिलाए बर भिड़ गेंव, काबर कि भाई घर के बेटी हरव, मैं मेहमान थोड़ी न हरव कि आए के बाद सीधा बैठ के खाहूँ। ऐसे भी भाभी मन सब गुस्सा रहिसे कि घर के बेटी होके बहुत लेट से आए हो करके। और ये देखो, ये मन सब मोर गाँव के हरे, 121 नंबर, जहाँ मैं रहव ना, और यहाँ हमन पखांजूर में घर बनाए हैं, तो यहीं पूजा होवत हे। तो चलो व्लॉग में आगे बढ़थन, रियल वॉइस के मजा लो। तो ये हरे हमर मन के पूजा घर, पूरा केला फल, और ये हमर मन के पूजा घर। हटो तो भाई। और घर के रसोई दिखात हूँ, और ये हरे हमर मन के घर के रसोई। तो संगवारी हो, मोर पति देव तो खा चुके हैं, अब मैं जात हूँ खाए बर, और मोर भाभी मन भी खात हे। चलो, मैं भी खाए, भाभी कुछ लगेगा? तो मैं भी खाए बर बैठने वाला हूँ। सब भाभी वाभी मन सब लगातार खात हे और बहुत झन ला खाना खिला चुके हैं, लेकिन महूँ खा के जाहूँ। तो चलो महूँ बैठूँ। तो संगवारी हो, बहुत टाइम बाद मैं अपन परिवार में आथव ना, बहुत अच्छा लगथे। एमन सब मोर भाभी मन हरे, बड़े भाभी, भाभी अभी मोला कहाथे कि बंटी पहचानत नहीं है करके। तो देखो, सब खाना खात हे और महूँ खाने वाला हूँ। चलो व्लॉग में बने। तो ये हरे मोर आज के खाना। तो ये हरे मोर आज के खाना, जेमे पनीर सब्जी है, लाऊ भाजी है और दाल और चावल। तो मैं अपन पति देव ला भी बुलात हूँ, जल्दी आओ। ये देखो, भाभी पैर छुओ, भाभी है। ये दे दमांद बाबू भाभी, ये दे भाभी। ये कौन भाभी है पता है? बैठो, यही मेरे को पाली हैं भाभी। तो ये देखो संगवारी हो, ये बनने वाला है खीर। तो एती बर है चावल और पूरा ड्राई फ्रूट, चीनी वगैरह। और पूरा दूध को निकाल दिया ना भाभी? तो ये प्रसाद बर बनत हे, खाना सब खा चुके हैं और अभी रात भर यहाँ बनने वाला अभी खिचड़ी बनेगा ना भाभी? तो रात में खिचड़ी बनी और कल सुबह प्रसाद वितरण होही खिचड़ी के। दादा, मैं डर गई कि हाथ पानी। तो संगवारी हो, पूजा चलत हे, भजन चलत हे और मोर एक झन नाती देखावत हे। इधर आ सोहन, रोक ना उसको। ये मोर नाती हरे, मतलब मोर भतीजा के बेटा हरे। और तो आप मन सोचत हो कैसे मोर भैया भाभी करके, तो जब मोर नौकरी लगिस ना, तो मोर ही भैया भाभी मन मोला पाले हे। 18 साल के उम्र से पूरा दिन मैं जानत हूँ, सीखे हूँ, पढ़ाई करे हूँ, अपन भैया भाभी के यहाँ रह के ही करे हूँ। तो हर चीज़ में मोर आना बनथे। और आज मैं बहुत डांट खाए हूँ, काबर कि बहुत लेट से आए हूँ, तो मोला तो दिन भर से रहना रहिसे, रात भर पूजा चलने वाला है। चलो मैं पूजा दिखाता हूँ आप मन ला। चलो आप मन ला दिखा। এ বান্টি, তুই সোয়েটার মোয়েটার কিছু আনিস না কেন? ঠান্ডা লাগা না? मोर भाभी डांटत हे स्वेटर बर। এই, স্টাইল কমবে না রে, শাল টাল একটা গার উপরে দে। तो यहाँ पे मैं अपन भाभी साथ बैठ के प्रसाद बनाए बर लग गे रहेंव संगवारी हो। तो एकदम सफाई से प्रसाद ला बनाए जाथे। तो पानी दिखत होही आप मन ला, पूरा फल मन हे। तो सबसे पहली भोग बनाए जाही और कुछ झन तो नाक में कपड़ा रख के बनाथे ताकि एक कीटाणु भी ना जाए करके। तो यहाँ पर देखो केला ला एकदम ओकर एक एक रेसा ल निकाल के एकदम साफ सुथरा डालना है, प्रसाद बनाना है। और भारी मात्रा में देख सकथव फल मन आए हे। और ऐसे ही पूजा होथे हमर बंगाली में। और देख सकथव सब चोआ चंदन भी लगाए हे और ओती बर सब प्रसाद के तैयारी करत हे। और ये जितना झन दिखत ना, ये मन सब मोर गांव के भैया भाभी मन रहे, कोई अलग से मंडली नहीं बुलाए गे रिहिस संगवारी हो। तो यही रिहिसे मोर घर के पूजा, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला वीडियो? अच्छा लगिस होही, आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही। तो ये गद्दा दिखत होही ना जेन, ये बहुत बड़े गद्दा, मोर एक ठन कमरा के गद्दा हरे। तो जब मैं शादी वगैरह से आए रहेंव ना, वो टाइम जब मैं अंदर घुसे हूँ, तो दू ठन चूहा मरे रहा है संगवारी हो, एक ठो ये वाला बेड में और एक ठो हॉल वाले में। और ऐसना मरे रहा है कि ओमे किलबिल, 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 इतना सारा कीड़ा, इतना सारा, मतलब इतना, अभी भी मोर ऊपर रुआं घुरघुरा जथे। और कुछ कीड़ा तो अतेक बड़ बड़ हो गे रहिस, जेमन मुर्रा देखे हो ना, मुर्रा जैसे साइज के कीड़ा मन हो गे रहिस हे। और बदबू इतना कि मैं बता नहीं सकूँ। मरे चूहा तो दूर, मैं जिंदा चूहा नहीं देख सकूँ, साबुत चूहा ला तो बिल्कुल भी नहीं देख सकूँ। तो मोर तो हालत खराब हो गे। तो पड़ोस के भाई ला बुला के ना, मैं दोनों ला फेंकवाए, लेकिन बदबू इतना ज़्यादा रहिस हे, रुआं रुआं पूरा कीड़ा वगैरह मन तो पूरा एक गद्दा ना पूरा 5-6 दिन तक ना बाहर रहिस हे। तो वो तरफ रहिस ना, तो होइस का कि धूप नहीं पड़त रहिस, वो तरफ पेड़ बहुत बड़े बड़े हे। तो फिर मोला ना आवाज़ आत हे, बहुत आवाज़ आत हे। हाँ, तो मैं कहाँ रहे हूँ? तो फिर जब ये गद्दा ला ना ओ तरफ नहीं होइस ना, तो अभी मैं फिर से एला पीछे तरफ लाए हूँ। ए तरफ धूप बहुत अच्छा से पड़थे, तो अब एला ना मैं सुखात हूँ, काबर कि जब एला कुछ दिन बाद अंदर ले आए रहे हूँ ना, तो एक दिन लेटे हूँ ना, पूरा मोर शरीर में खुजली हो गे, पूरा दाना दाना हो गे रहिस, मतलब कि एकर कीटाणु मरे नहीं रहिस हे। एकर सेती ना पीछे तरफ ला के रख दे हूँ। और अब थोड़ा ठीक है, 2 दिन अउ धूप में रखूँ, ओकर बाद ही अंदर लेके जाहूँ। और डामर गोली भी लगाए रहे हूँ, लेकिन कुछ असर नहीं करिस। एमे पक्का कुछ ना कुछ बैक्टीरिया रहिस हे, तेकर सेती मोर पूरा शरीर में दाना हो गे रहिस, तेकर सेती फिर से बाहर निकाल दे हूँ। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट व्लॉग में मिलबो, तब तक ले जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।